छठी मैया की मिक्स बाय शिवशक्ति स्टूडियो देवघर। म्यूजिक डायरेक्टर विकास राज। असर करब हम छठ के बरत हो, जाके दौरा सुखुलाई झटपट हो, जाके दौरा सुखुलाई झटपट हो। असर करब हम छठ के बरत हो, जाके दौरा सुखुलाई झटपट हो। हम ले ले बानी मन में इठान इठान, दिल में लगल बा श्रद्धा सैया पूरा करी अरमान। जाई जमुई के बाजार ले आदि पूजा के सामान, जाई जमुई के बाजार ले आदि पूजा के सामान। जोड़े जोड़े लिह नारियलवा हो, सेवने मुकेला लिह फलवा हो, सेवने मुकेला लिह फलवा हो। जोड़े जोड़े लिह नारियलवा हो, सेवने मुकेला लिह फलवा हो। लिह नाशपाती पानी फल उख साचा, देखी के समान सैया लिह अच्छा अच्छा। लिह नाशपाती पानी फल उख साचा, देखी के समान सैया लिह अच्छा अच्छा। धूप अगरबत्ती लिह दिया बाती और कसैली पान, जाई झाझा के बाजार ले आदि पूजा के सामान। जाई झाझा के बाजार ले आदि पूजा के सामान। जल्दी से करी ना तैयारी जी, लेली हथियार एगो साड़ी जी, लेली हथियार एगो साड़ी जी। जल्दी से करी ना तैयारी जी, लेली हथियार एगो साड़ी जी। देहब सजाई दौरा धैली हम माथे, दिह पहुँचाई सैया छठी माई के घाटे। देहब सजाई दौरा धैली हम माथे, दिह पहुँचाई सैया छठी माई के घाटे। भारती सुरेश झमलाल विकेश केदार भी धरी है धयान, जाई सोनो के बाजार ले आदि